त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में एक बार फिर भाई आप सब झन के स्वागत हे। त भाई आज की वीडियो में बात करत हौं फिर एक बार मया बिना रहे नहीं जाए फिल्म यानी कि करण अउ किरण के बारे में। मगर संगवारी हो, कुछ नया चीज और नया तहलका मचा दे हवय फिर एक बार ये फिल्म ह। जो संगवारी हो, ए दरी तो भाई मोहित साहू जी ह, जो डायरेक्टर प्रोड्यूसर हवय, वो ह स्पष्ट रूप से फिल्म के ऊपर बहुत सारा बात बोले हवय। त संगवारी हो, आज हमन जानबो कि का का बात बोले हे मोहित साहू जी ह, जो कि भाई वो ह खुद फिल्म के डायरेक्टर हरे अउ ए फिल्म के ऊपर, किरण करण के ऊपर काबर ये बात ला बोलिस हवय, एहू ला जानबो। त वीडियो में बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई छत्तीसगढ़ में अवैया फिल्म मया बिना रहे नहीं जाए, जो कि करण और किरण ह एमा स्टार कास्ट के रूप में काम करे हे। संगवारी हो, 4 तारीख चौथा महीना जो पिक्चर ह अवैया हे, वो पिक्चर के ऊपर मोहित साहू जी ह स्पष्ट रूप से अपन बात बोले हवय और बात ला रखे हे संगवारी हो कि किरण और करण जी ला काम करना चाही कि नहीं करना चाही। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, पहली बात तो भाई ये किरण और करण जी के ऊपर स्पष्ट रूप से ये बोले हवय कि ये फिल्म ला करे के पहली ये जोन हीरो हीरोइन के कास्ट के रूप में जो काम करत हे, देखो मना तो करत नहीं है मोहित साहू जी ह, मगर संगवारी हो, फिल्म में काम करे के एक दायरा होथे, एक सिस्टम होथे। जैसे कि संगवारी हो, भाई बहिनी के अगर रिश्ता वाले जेन फिल्म हवय, ओमा आप मन बेशक काम कर सकत हव, मगर लव प्यार ये सब बात म अगर भाई बहिनी ह हीरो हीरोइन के काम करही तो शायद ये जायज नहीं है, काबर कि हमर छत्तीसगढ़ म भाई भाई बहिनी के रिश्ता बहुत रिस्पेक्ट यानी कि मान और सम्मान के रिश्ता होथे, ऐसे मोहित साहू जी ह स्पष्ट रूप से बोले हे। और दूसरा बात तो ये बोले हे भाई, ये फिल्म अउ ये किरण और करण जी के रिश्ता के बीच के बात म कि स्पष्ट रूप से ये कहत हे कि फिल्म म काम करे बर कोई गलत नहीं है संगवारी हो, यानी कि ये दोनों के गलत नहीं है। किरण और करण जी ह जेन फिल्म म काम करे हे, ये दोनों के गलत नहीं है। गलत तो भाई एखर माता पिता के हवय, ऐसे के मोहित साहू जी ह स्पष्ट रूप से बोलत हवय। और तीसरा बात तो ये बोले हे संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि जेन जनता है एखर ऊपर भर भर के जेन कमेंट करत हे, यानी कि किरण और करण जी के ऊपर म जेन कमेंट करत हे, चाहे गलत करत, कमेंट ज़्यादातर गलत ही करत हे, तो ओखर ऊपर भाई स्पष्ट रूप से ये बोले हवय कि किरण और करण जी के ऊपर जो कमेंट हे ओला कम कराओ। जो कि संगवारी हो भाई, गलती तो किरण और करण के नहीं है, दाई ददा के हवय। और ये चीज़ के ऊपर दोबारा कमेंट करे बर थोड़ा मना करे हवय जनता ला, हाथ जोड़ के निवेदन करे हे मोहित साहू जी ह, जो कि फिल्म के खुद डायरेक्टर हवय। संगवारी हो, अब चौथा बात तो स्पष्ट रूप से ये बोल दे हवय, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये फिल्म के जे रिलीज होही, यानी कि फिल्म ला रिलीज करे जाही, ये फिल्म के बारे म पूछे गे हवय, तो स्पष्ट ये बोले कि भाई, ये फिल्म के जेन डायरेक्टर हे, प्रोड्यूसर हे, यानी निर्माता हे, निर्देशक हे, वो जानही, एखर बारे में मैं कुछ नहीं जान सकूँ। जब बात रखे गे हे, पूछे गे हे मोहित साहू जी के पास म कि भाई, फिल्म तो बन चुके हे, पूरी तरह से संघर्ष, मेहनत, रात और दिन एक करके फिल्म बना लिए गे हे और कुछ ही दिन के बाद एला रिलीज कर दिही, यानी कि 4 तारीख के, तो का एला टाकीज में लगाना चाही? ऐसे करके जब बात पूछे हवय संगवारी हो, तो मोहित साहू जी स्पष्ट रूप से बोल दे हे कि भाई, एला निर्देशक और एखर निर्माता जो है फिल्म के, वो ह जानही, एखर बारे में मैं कोई XYZ नहीं बोल सकूँ। तो संगवारी हो, ये तो मोहित साहू जी ह, जो फिल्म के खुद डायरेक्टर हवय और हमर छत्तीसगढ़ के भाई माने जाने फिल्म कर्ता हवय, जेन ह स्पष्ट रूप से किरण जी के ऊपर, करण जी के ऊपर और ये फिल्म के ऊपर बात ल रखे हवय। त संगवारी हो, आप मन ला का लगथे, ये चीज ला आप मन कमेंट में जरूर बताहू। का ये बात जेन बोले हे, एखर ऊपर आप मन सहमत हो, एहू ला कमेंट में आप मन बताहू। और साथ ही साथ संगवारी हो, ये फिल्म ला देखे बर अगर लगत हे, त आप मन कोशिश करहू कि कुछ नया चीज अगर देखे बर होही, तो फिल्म ला देखे बर भी जाना है 4 तारीख चौथा महीना 2025 को। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस, एला कमेंट में जरूर बताहू। और ये जेन बात बोले हे, ओखर ऊपर आप मन जरूर एक बार अपन राय जरूर दहू संगवारी हो। त अइसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और फॉलो कर लूहू संगवारी हो। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कतना शोभा देथे सब कुछ? भाई बहन बिल्कुल काम कर सकथे, जैसे हर रिश्ता के एक फील होथे, एक रिस्पेक्ट होथे। अब भाई बहन के अगर रोल होही, भाई अब कोई भी भाई बहन के रोल होही, अगर वो भाई और बहन है तो बहन भाई के अगर रोल होही, ओमा अगर काम करत है तो बहुत अच्छा, एकर हम सम्मान करथन। लेकिन वही है, प्रेमी प्रेमिका के तौर पे अगर काम करत है तो एला मैं हा बिल्कुल भी बढ़ावा नहीं देना चाहिए। का करण किरण शुरू में जब आए रहिसे तो तब भी मोला ऐसे लगिस कि मतलब एला बड़ी मैं दोनों बच्चा के नहीं माना, और मैं गलत भी बोलत हूँ तो सबला माफ़ी चाहता हूँ। अगर गलती है तो एकर गार्डियंस और जो एकर पेरेंट्स, काबर कि ये ओकर पेरेंट्स और एकर गार्डियंस बोलत हे तभी एमन काम करे, नहीं तो एमन काम नहीं करती। तो मैं लइका मन के गलती नहीं मानव।